अच्छा भाई, ये क्या कह रहा? अरे शेख चिल्ली, क्या हाल है भाई तेरे? वही वड्डी वही खाल है, पर तुम कौन हो? अरे तन्ने मुझे ना पिछाणा? अरे मैं ताऊ रंगीला हूँ, ताऊ रंगीला शामली वाला, तेरे तै मिलने आया भाई। ठीक है, ठीक है, मिलने आओ तो लिकड़ो, लिकड़ो, नहीं निकलो। निकल लो। अरे के बेहुदी बात कह रहा रे जुगाड़। हाँ ताऊ। तू तो कह रहा था कि शेख चिल्ली घणा बढ़िया आदमी, पर भैया तो घर आए मेहमान को भगा रहा। ताऊ, इसमें कुछ अकल कम है। अच्छा, अकल कम है। हाँ। अरे भाई शेख चिल्ली, अरे कुछ नाश्ते पाणी का जुगाड़ करवा। नाश्ते पाणी का इंतजाम? पर तुम मेहमान कैसे, केले तो लाए भी ना हो। अरे केले को के फूकेगा, हम दोनों आ गए, यू के थोड़ी बात। थोड़ी बात है। केले, केले कर। केले, केले, केले। शेख जी, ये कौन है? क्या तुम्हारा रिश्तेदार है? मेरे रिश्तेदार क्यों होते? मैं इसको जानू ही ना। ये वो है ताऊ रंगीला, शामली वाला। सुना नहीं? ये मेरी शोहरत, मेरे चर्चे सुन के मेरे से मिलने आए हैं। अच्छा। अरे भैया, घणी बात बात तो बनाओ मत ना। हैं? कुछ खान पीन का जुगाड़ करो म्हारे लिए। गोबर खा लो, खाने पीने का इंतजाम कर लो। सुना साजो, खान पीन का जुगाड़ कह रहे हैं तो। अरे कुछ हुक्का हक्का ही भरवा ले। हाँ। अच्छा ताऊ जी, बताओ क्या खाओगे? हाँ, ये लाली करे है काम की बात। यूं करे ढंग की बात। लाली, खैर भूख भूख तो ऐसी मुझे है ना। हाँ। पर तू एक काम कर, जब तू कह ही रही तो तेरी बात ते का नीचे गिरी जाऊं। 30-40 एक तो रोटी और एक बेले में सब्जी। हैं? और एक बाल्टी छाय। इतनी पिएगा? और 2 सेर शक्कर में घी मिलवा के ले आइए। 2 सेर शक्कर में घी? एक काम और करिए लाली, 10-12 गंठी और ठाती लिए। गंठी प्याज? बस या थोड़ी सी लिया, मैं तो इनती गुजारा कर लूँ। इतनी सटकेगा? हमारे ताऊ की थोड़ी सी खुराक है, बस इससे ही काम चला लेंगे। ये छोटी सी खुराक है, आठ आदमी का राशन है। अरे नजर लगावेगा के? ठीक है। ठीक है ताऊ जी, वैसे तो हमारे घर का राशन खत्म हो रहा है, पर मैं तुम्हारे लिए इंतजाम करके लाऊं कहीं से। ठीक है लाली। ठीक है, कर ले जल्दी सी। हमारे घर में राशन वासन नहीं है, तुम निकल लो। सुना भाई सलीम, क्या हाल चाल? राम राम जी। राम राम जी, राम राम जी। राम राम। आओ, राम राम भाई, राम राम। और सुना भाई, क्या हाल चाल है? हाल तो ठीक ठाक है, पर मैंने आपको पहचाना नहीं। अरे जुगाड़। हाँ? अरे बताइए, ऐसा के नाम है मेरा, कौन हूँ मैं? अरे तुम ना जानते ना, तुम ना जानते ना, ये ताऊ रंगीला है, ताऊ रंगीला। ताऊ रंगीला? वही शामली वाला ताऊ, जो ट्रेन में बैठ के टिकट ना लेता? हाँ, हाँ, वही। ये वही ताऊ रंगीला है। अरे ताऊ के तो मैंने बहुत किस्से सुने भाई, ये वही ताऊ है। हाँ, हाँ। अबे जुगाड़। हाँ? तेरे बहुत भाषण सुन लिए, ताऊ को लेकर नहीं निकले ऐसे। ताऊ, जाना रे। अरे एक बात बता भाई, तन्ने का मैं न्योता देख के बुला रखा है? हैं? ये तो बात ठीक है, न्योता देकर तो नहीं बुलाया। अर जब न्योता देख के नहीं बुलाया तो अपनी मर्जी से आया और अपनी मर्जी से जाऊंगा। अबे जुगाड़ के बच्चे, अगर तूने 1 मिनट से ज्यादा लगाई यहाँ बैठ के तो तेरे लपाटे लगा दूंगा। निकल ले ताऊ को लेके। आई। शेख चिल्ली साहब, शांत, शांत हो जाओ, कोई बात नहीं, निकल जाएंगे। ठीक है, शांत हो जाता हूँ। अच्छा शेख जी, एक बात बताओ, मेरे एक सवाल का जवाब दोगे? हाँ। अगर तुम्हारी जेब में तीन पाई पहले से हो और मैं एक पाई और डाल दूं, तो क्या हो? मुझे बेवकूफ समझ रहा? मेरी जेब ना फट जाएगी, चार पाई कोई जेब में आती होंगी? वो कैसे? मैं अगर चार पाई जेब में रख, जेब में चार पाई आ रही है, बेवकूफ मान रहा? मुझे तो अपनी तीन पाई ठीक है, मैं रखता नहीं चौथी पाई को। शेख चिल्ली, आज तो तू कोई किस्सा सुना दे चल। मैं मुंह धोया था सुबह, तो तेरे लिए किस्सा सुनाऊं? किस्से सुनेगा, बहुत सुनंतरी हो रहा ना। अरे मुल्ला जी, अरे सुना दे ना किस्सा, सुना दे भाई, जब ये कह रहे तो हम भी सुन लेंगे कोई किस्सा तेरा। क्यों जुगाड़? हाँ, हाँ, सुना दो शेख जी, सुना दो। तो सुनो, जब ऐसी बात है तो सुनो। हाँ, सुनाओ। एक बार मेरे नाना के यहाँ हाँ। 2500 तो खूंडी भैंस थी। हाँ। खूंडी जानते हैं, खूंडी? हाँ, हाँ, हाँ। गोल गोल सींगों की। हाँ। हाँ। और 1000 थी लंबी सींगों की। लंबी सींगों की। हाँ, हाँ। और 3000 थी लंबी पूंछ वाली। हाँ। और सुन ले। हाँ। और 2500 थी सफेद माथे की। सफेद माथे की? हाँ। तो कितनी हुई जुगाड़? ये होगी 8500। क्या बड़ा हिसाब में पक्का। और क्या? इतनी सारी भैंस थी मेरे नाना के। हाँ। और मेरे नाना ने इतनी बड़ी खोर बनवाई, इतनी बड़ी खोर बनवाई, गांव से बाहर निकल गई। इतनी खोर बनवाई लंबी, उसमें उन्हें भैंसों को चारा खिलाते थे। अच्छा। हाँ। ये तो कोई बड़े अचंभे की बात है ना। मेरे परदादा के यहाँ पे इतना लंबा बांस था, इतना लंबा बांस था कि घटा में हिलावे थे तो बारिश कर देवे थे। झूठ, कतई झूठ, मैं बिल्कुल नहीं मानूं। पर तेरे दादा उस बांस को रखते कहाँ थे? अबे वो तेरे नाना की खोर में रखते थे। हैं? अरे तम दोनों क्यों बकवाद करन लाग रहे? मेरी बात सुनो भाई, एक बार मेरे चाचा ने सन 47 में एक रॉकेट बनाया, और जिब वा रॉकेट बनाया तो एक दिन वा रॉकेट लेके और वा चाचा के जी में आई कि भाई रॉकेट को उड़ाया जा, तो वा रॉकेट उड़ा दिया चाचा ने ऊपर के। फिर क्या हुआ? और जिब वा रॉकेट उड़ा दिया, हाँ। तो वा रॉकेट जाके सीधा चांद से टकराया। टकरा गा, तेरा भला हो तेरा। फिर क्या हुआ? फिर क्या होना था भाई, मेरे चाचा की जुत्तियों तै पिटाई हुई, जुत्तियों तै। क्यों? अरे बावलो, हाँ। जिस चांद से वा रॉकेट टकराया, मेरे दादाजी की तो।